मरी आमची माये सर्गींची शेकाये मोगाळ आमची राणी पावतू आमकां माये सुम्याची दासी तूं जाली सेवेची देख आमकां दिली जेजूची वाट दाखयली कुर्सा मुळी रावली भाग्यवंत कुर्साचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सुम्याच्या बोडव्यान मोरी एक बरी खबर हाडली आनी ती पवित्र आत्म्यावरवी गर्भस्थ जाली. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुजे संगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैव फॉलचे कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आमा बापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सुम्याची साकर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हजे थंय जावं. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुजे संगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैव फॉलचे कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आमा बापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आनी देवाचो पूत मनीस जालो आनी आमच्या मदीं जियेलो. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुजे संगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैव फॉलचे कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आमा बापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माये आमा बसोत विनंती कर क्रिस्ताच्या बासण्याक आमी पोहोचोवचे खातीर मागया ये सुम्या बडयान बरी बरी खबर खबर दिल्ल्या दिल्ल्या वरवीं वरवीं तुज्या तुज्या पुतान पुतान क्रिस्तान क्रिस्तान मनशापण घेतलेल्या आमी जाणा जाल्या ताच्या कश्टा आनी कुर्सावरवीं जिवंतपणाच्या आनंदाक आमी पावशे तुजी कृपा आमच्या अंतस्करणांनी वत म्हूण आमी मागता त्याच क्रिस्त आमच्या सुम्या मारिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी जाता सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी जाता सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी जाता सदां सर्वदा आमेन. देवा गेल्या पडया म्हज्या रत्न्या सगळीचे दयेन म्हाका दिलाय तुजे तबेत म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ चलय आमेन. ससनाचो विशव दी तांकां ये सुम्या आनी निरंतर प्रकाशांचे फंगोदी समाधानान ते विशय घेवन दीत आमेन. सत्मंता देवाक सर्वपदवीधर बापाक सर्ग सर्ग आनी आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक जो पवित्र आत्म्यावरवी गर्भी संभावलो आमकां मरितां जल्मलो पॉन्स पिलाताकाल सोंसले ताका कुर्सार जडलो तो मेलो आनी ताका आनी केपिलो तो मेल्ल्या मदें देंवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यान तो जिवन जालो सर्गात चडलो सपदात देवा बशा बसला तें आमची आनी मेल्ल्यांची मनसुबी करून घेतलो सतमंता पवित्र आत्म्या कॅथोलीक पयस सभेक भक्तांचो एकता पातक्यांचे भुगसणे कुडीचे जिवनपण सत्सनाचे जिवीत आमेन. आमचे बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवन तुजी कुशी सगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशेंच आमची पदकां बोगस आनी आमकां ताळणेन पडून दिवं नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आमा बापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आमा बापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आमा बापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी जाता सदां सर्वदा आमेन. आयच्या दिसा नियाळ्या आमी उजवाडाचे मिस्टर पयलो मिस्टर जेतून जॉर्दन न्हंयेन स्नान घेता ह्या वेळार मागया आमी आमच्या जेसीसीच्या सव्यासाका पासत जेजूची शुभ वार्ता प्रगट करचे तांकां जेजूचो सांगात तशेंच पवित्र आत्म्याची देणे लाभोवन दी म्हूण मागया. आमच्या बापा सगळींच्या तुझे नाव पळय जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सगा जाता जशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षिता
तशी आमची पदकां बोगोस आनी आमकां तालेन बडोवन दिव नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमांबरे कृपेन बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमांबरे वेळी कृपेन आमेन. बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमांबरे वेळी कृपेन आमेन. बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमांबरे वेळी कृपेन आमेन. बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमांबरे कृपेन बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी नमांबरे आमेन. कृपेन बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी नमांबरे आमेन. कृपेन बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमांबरे वेळी कृपेन आमेन. बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी नमांबरे आमेन. कृपेन बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी नमांबरे कृपेन आमेन. बरले सुमी तुजे सांगात आसरे आमी ता तुस देवान सदै फॉल जिशी जेसो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बाप्पा कणी पुता कणी पवित्रात्म्या जशी आधी तशी सदां सदां स्वता ये म्हज्या जेजू आमची पदकां आमकां बक्षी एमकडच्या आवच्यांतले आमकां निवार सुमे सत्म्या सडकन तुजी काकूळ तुजी ती गरज आसल्या सगावरून पावय. दुसरो मिस्तर जेजू काणा शहरांतल्या लग्नांत आपली महिमा परगडता. ह्या वेळार मागया आमी परगांवांत वावर करच्या सर्व आमच्या कुटुंबादारा पासत जेजू तांकां बरी भलायकी दिवन सर्व विघ्नांतले राखून दी म्हूण मागया. बाबा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवन तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपतो ग्रास आमकां दिनेंचे सुकलेल्या बक्षिदान तशी आमची पदकां बोगस आनी आमकां ताळणे पडोवन दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे कृपेन बरले सुन तुझे संगत आसरे आमी ते तू सदैव आनी सदैव फॉल दिवशी चेंजीस. भगवंती मरिये देवाचे माये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बाप्पा कनी पुता आनी पवित्र आत्म्या दसात आनी सदां सर्वता आमेन. ये म्हज्या जेजू आमची पदकां आमकां बक्षी एमकडच्या आवच्यांतले आमकां निवार सुमे सत्म्या सडकन तुजी काकूळ तुजी ती गरज आसल्या सगावरून पावय. तिसरो मिस्तर जेजू देवाचे सर्गींचे राज परगडता आनी पातकेची बदलूंक उलो दिता. ह्या वेळार मागया आमी सर्व अनाथा बसत जेजू तांकां सांगात दिवन तांची कंत बेजाराय पयस करून दी म्हूण मागया. आमच्या बाबा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजे कशें सर्गार जाता तशें संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी
आणि आम्ही आमचे चुकल्या बक्षिता तसे आमचे पातकां बगोस आणि आमकां ताळणेन पडोवन दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेवी पोट ज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची आमच्या खातीर विनंती कराता आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेवी पोट ज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची आम्हा पापियां खातीर विनंती कराता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेवी पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची आम्हा पापियां खातीर विनंती कराता आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेवी पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेवी पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेवी पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेवी पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेवी पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेवी पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. महिमा बापा आनी पुत्रा आनी पवित्र आत्म्या जसा आदी तसा आनी सदा सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू आमची बातकां आमकां बक्षी एमकडाच्या उच्यांतल्या आमकां निवार सुमे सत्म्यान सडकन तुजी काकुलतीची ती गरज आसल्या सगावण पळय. चवथो मेस्तर जेजू ताबोर पर्वतार रुपांतर जाता. ह्या वेळार मागया आमी सर्व राजकीय मुखेल्यां पासून कसलोच भेदभाव करिनासतना सगळ्यांक समान रितीन लेखून वावरूंक जेजू तांकां करपाक लाबोवन दिवन मागया. तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सगळ्याक जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमची सुकयल्या बक्षिता तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळें पडोवं दिनाका पूण वायटांतल्यान आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेव पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सुदेव पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव सुदेव पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव सुदेव पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव सुदेव पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव सुदेव पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समजेले सांगता स्त्रियां भितर तूं सुदेव सुदेव पोट तुज्या कुशीचे जेजू भगवंत मरिये देवाची पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन
कृपेन भरले संतचे सांगता आश्रय भितर तुझ सदैव फौजा खुशीचे जेजू भगवंती मरिये राज में मुख्य खातिर नती करता आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मध्ये कृपेन भरले संतचे सांगता आश्रय भितर तुझ सदैव फौजा खुशीचे जेजू भगवंती मरिये राज में मुख्य खातिर नती करता आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मध्ये कृपेन भरले संतचे सांगता आश्रय भितर तुझ सदैव फौजा खुशीचे जेजू भगवंती मरिये राज में मुख्य खातिर नती करता आमच्या मरणाच्या वेळी आमेन महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसा वेद सदान सदा सर्वदा आमेन हे म्हज्या जेजू आमची पदकां आमकां बक्षी एमपणाच्या आवजांतले आमकां निवार सुमे सत्म्यान चड करून तुजी काकुलतीची ती गरज आसल्या सगार म्हणून पवय पांचवो मेस्तर जेजू भोव पवित्र एवकोरीस घडटा ह्या वेळार मागया आमी आमच्या कुटुंबांत आसच्या स मालगण्या पासत जेजू तांकां बरी भलायकी आनी मतीची समाधान फावो करून दी म्हूण मागया Portograça zamkali anemi amche splelia bokshita shamchi patka moko sanem ka tanen punon dinaka punwai tantiam kanewa Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Bagaimana mereka wacamai ama bapian katir binantikar atanim cha morna cakali amen Sesuatu itu suatane sedang serwata हे मोच्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी येमकोंडाच्या उंचांतले आमकां निवार समेस्तत्म्यां सडकन तुजी काकुलतीची अधिकर्स आसल्यांक सगावून पाय नमांड्रनिये काकुलतीचे माये नमान आमच्या जिवा अमृता आनी भरोशा तुका आमी उलो मारता परदेशी वेची बाळकां ह्या दुखाच्या कोणांत आसता अस्कार उस्कार सोन आमी तुका आरुदान करता तर तूं आमचे शिकाये ते तुजे काकुलतीचे दोळे आमचे वयर परती आनी ह्या परदेशा उपरांत तुजे कुशीचे सुदैवी फळ जेजूक आमकां दाखय हे दयाळी हे मोगाळी हे दुलोबी आमकां मरिये
भगवंती देवाचे मे बसवत विनंती कर. क्रिस्ताच्या बसण्याक आमी फौजोंचे खातीर सोम्या काकुळत आमची कर. सोम्या काकुळत आमची कर. क्रिस्ता काकुळत आमची कर. क्रिस्ता काकुळत आमची कर. सोम्या काकुळत आमची कर. सोम्या काकुळत आमची कर. क्रिस्ता आयकम का. क्रिस्ता आयकम का. क्रिस्ता दयेन आयकम का. क्रिस्ता दयेन आयकम का. सर्गींच्या देवा बाबा काकुळत आमची कर. देवा पुता संसाराच्या तारोका काकुळत आमची कर. देवा पवित्रत्म्या काकुळत आमची कर. शांतिसिंहा त्रिंदाद एकाच देवा काकुळत आमची कर. भाग्यवंती मरिये आमा बसवत विनंती कर. भाग्यवंती देवाचे माये आमा बसवत विनंती कर. भाग्यवंती अंकवारीचे अंकवारी आमा बसवत विनंती कर. क्रिस्ताचे माये आमा बसवत विनंती कर. पवित्र सभेचे माये आमा बसवत विनंती कर. देव कृपेचे माये आमा बसवत विनंती कर. भोव नितळी माये आमा बसवत विनंती कर. भोव निष्कळंती माये आमा बसवत विनंती कर. कत नतले माये आमा बसवत विनंती कर. अपोट माये आमा बसवत विनंती कर. मोगा पात्र माये आमा बसवत विनंती कर. विचित्र माये आमा बसवत विनंती कर. सुबोधिनी माये आमा बसवत विनंती कर. रसनाराचे माये आमा बसवत विनंती कर. सोडवंदाराचे माये आमा बसवत विनंती कर. भौशनी अंकवारी आमा बसवत विनंती कर. मना पात्र अंकवारी आमा बसवत विनंती कर. परगटूंक फाव जाल्ले अंकवारी आमा बसवत विनंती कर. पदवेदार अंकवारी आमा बसवत विनंती कर. दयाळी अंकवारी आमा बसवत विनंती कर. विश्वासी अंकवारी आमा बसवत विनंती कर. नीतीच्या आश्रया आमा बसवत विनंती कर. जानवयाच्या सिंहासना आमा बसवत विनंती कर. आमच्या संतोषाच्या कारणा आमा बसवत विनंती कर. आत्मिक फलंगाना आमा बसवत विनंती कर. मान फाव जाल्ल्या फलंगाना आमा बसवत विनंती कर. भक्तीच्या अपरिमित फलंगाना आमा बसवत विनंती कर. गुप्त गुलोबा आमा बसवत विनंती कर. दाविदाच्या बुर्जा आमा बसवत विनंती कर. दर्याच्या बुर्जा आमा बसवत विनंती कर. सुवर्णेच्या मंदिरा आमा बसवत विनंती कर. सोल्ल्याच्या अर्का आमा बसवत विनंती कर. सर्गींच्या दरवट्या आमा बसवत विनंती कर. पांत्यापाऱ्याच्या नेकेत्रा आमा बसवत विनंती कर. पिडेस्तांचे भलायके आमा बसवत विनंती कर. पातक्यांच्या आदारा आमा बसवत विनंती कर. दुखेस्तांचे बुजावणे आमा बसवत विनंती कर. तळांतरकायाचे शिकाये आमा बसवत विनंती कर. क्रिस्त आमच्या आदारा आमा बसवत विनंती कर. बडव्यांचे राणीये आमा बसवत विनंती कर. पातियार्कांचे राणीये आमा बसवत विनंती कर. प्रवादींचे राणीये आमा बसवत विनंती कर. अपोस्तलांचे राणीये आमा बसवत विनंती कर. मार्तीरांचे राणीये आमा बसवत विनंती कर. कॉन्फेसरांचे राणीये आमा बसवत विनंती कर. अंकवारींचे राणीये आमा बसवत विनंती कर. समेस्त भक्तांचे राणीये आमा बसवत विनंती कर. सैंबाच्या कातावेन गर्भी समावले राणीये आमा बसवत विनंती कर. सर्गी घेतले राणीये आमा बसवत विनंती कर. भोव पवित्र रोजारीचे राणीये आमा बसवत विनंती कर. कुटुंबांचे राणीये आमा बसवत विनंती कर. समाधानचे राणीये आमा बसवत विनंती कर. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले बोगस आमका येसोम्या. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले दयेन आयकमका येसोम्या. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले काकुळत आमची कर. तुझे ससाये काल ये देवाच्या भगियंती माये आम्ही येता आमच्या गरजां आमच्या मागण्यांसह बपावर करी नाका पण समेस्त विघ्नांतले आमकां सांस निवार आनंद बरीत आणि सदैवी आमकारी भाग्यवंती देवाचे माये आम्हा बसवत विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आमी फौजोंचे खातीर प्रार्थुया ये देवा तुझे एकल्याच पुतान आपल्या चिन्ह मरण आणि जीवनपणावरी ससण्यांच्या बाचेवेचे इनाम आमकां जावन दवरला बगेन आमकां मिरयेचे भोव पवित्र रोजारीचे मिस्तार आमी नियाळतना तांतू आटापिल्सो आमी पटलाम करिसो आनी तूं बसयले आमी जळे शेका म्हूण आमी तुजे लागीं पारता त्याच क्रिस्त आमच्या समोर आमेन. मरियेक समर्पण म्हजे राणी म्हजे माये हांव म्हाका सगळो तुका दिता आनी म्हजे भक्तीपण तुजे ते दाखोवच्याक आयच्या राती हांव तुका समर्पिता. म्हजे दोळे म्हजे कान म्हजे तोंड म्हजे काळीस आनी म्हाका सगळोच कांयच दवरिनासतना देखोवणी मोगाळी माई हांव तुजो जाल्ले वरवीं राखणी सांबाळ म्हाका तुजीच आस्त आनी वस्त म्हणले वरवीं. भडव्या संगी करया नमन माहिती आमच्या तारुकाची लागीं सरया तिच्या मोगान वाटती आमकां बचावेची. केदे वर्ते भाग मुरयेचे प्रसू जावचे आपल्या देवा आवय तरी आंकवारावचे सर्वे सांच्याक देख जावन सोपच्या.